YouTube हास्य कवि सम्मेलन में आज आप सुनेंगे मगही में काव्य। आप देख रहे हैं सुमन एंटरटेनमेंट पर YouTube हास्य कवि सम्मेलन। आप देख रहे हैं YouTube हास्य कवि सम्मेलन। सभी के प्रणाम करह किए, दिल से सलाम करह किए। आवा हम मगही कवि सम्मेलन में उपस्थित हो जा सभे। एक तो सुमन एंटरटेनमेंट पे आप सभी सुन रहे हैं, ये बहुत बड़ी बात है। आज के दौर में हम का बताइयो भैया, इतना मजा आ रहा है ना हास्य कवि में, और ऐसन कवि के नाम हको हिल जेबा सुन के दम गदगद हो तो लोट पोट होवे लगवा दाम, ऐसन हकुन गर्दा छोड़ा देथुन। आदरणीय हमर बगल के घर वाला अखुन और हमारे जिला के अखुन मार दे, तब तो हिल जीतो दाम। आइए हमर तोहरा के जिगरी और सबसे हमर आदरणीय बाप रे बा मगही के एकदम बिजोड़ बिजोड़ कवि। अरे भैया सुनवा ना, हवा तो लगल अभियो मनवा गदगद हो रहा। कवि रंजीत दुधू सर जी अखिन मर दे, ऐसन कैसन जिंदगी में आजकल इन्ने से फटल उन्ने से फटल और फटल के जिन्स महंगा मिला है, ये कैसन जमाना है भाई। यानी कि फट गलो तोर समझ जो कुछ भी फट गलो भैया तो महंगा हो गलो, यही जमाना हो। जियो बहादुर आबा बुलावल जाई, फैशन के हालत पे सुनाएंगे रंजीत दुधू जी के। आबा स्वागत कल जाए, स्वागत है रंजीत सर। कविता के शीर्षक है फैशन के हालत। फैशन के हालत अखने होल हको खस्ता, फटले जींस महंगा और दाढ़ा जींस सस्ता। ये कविता हम लिखलूँ जब राजगीर घूमे ले गेलूँ तो देखलूँ कि एगो लड़का और लड़की टमटम पर बैठल है और ओकर टेहुना दोनों फटल है। तो हम कहलूँ बउआ टमटम पर से गिर गला, तो उ कहलक कि ना। तो हम कही फटल हको पैंट, तो ये तो फैशन है। हम कही कि नए में तो हाँ फैशन है और ये महंगा मिलता है, दुगना महंगा मिलता है दाढ़ा वाला से। तब हम ये गीत के रचना करें। फैशन के हालत अखने होल हको खस्ता, फटले जींस महंगा और दाढ़ा हके सस्ता। बेढंगा कपड़ा में है कतना आकर्षण, आ खुले आम हो रहल अंग प्रदर्शन। लुटिया सब घूम रहल बनके फरिश्ता, फैशन के हालत अखने होल हको खस्ता, फटले जींस महंगा और दाढ़ा हके सस्ता। फैशन के युग में नहीं कुछ के गारंटी, तीन तीन बुतरू छोड़ के भाग रहली आंटी। फैशन के युग में नहीं कुछ के गारंटी, तीन तीन बुतरू छोड़ के भाग रहली आंटी। सात जन्म के अब बात कहाँ, एको जन्म से नहीं वास्ता, फैशन के हालत अखने होल हको खस्ता। जनमते बुतरुअन के हो रहल एडमिशन, आ एडमिशनों में हो रहल कमीशन पर कमीशन। जनमते बुतरुअन के हो रहल एडमिशन, एडमिशनों में हो रहल कमीशन पर कमीशन। जतना भारी बुतरू दोबर भारी बस्ता, फैशन के हालत अखने होल हको खस्ता, फटले जींस महंगा और दाढ़ा हको सस्ता। ओएस कुरकुरे बिस्कुट खिला रहल माय, आ नाश्ता के बदली में पीवे है चाय। ओएस कुरकुरे बिस्कुट खिला रहल माय, नाश्ता के बदली में पीवे है चाय। माखन मिश्री के बात कहाँ, कहाँ काजू पिस्ता, फैशन की हालत अखने होल हको सस्ता, फटले जींस महंगा और दाढ़ा हके सस्ता। मास्टर के मजाल नहीं है छुए के डंडा, आ स्कूल में बुतरू सब खाए लगलो अंडा। स्कूलों में बुतरू सब खाए लगलो अंडा, मास्टर के मजाल नहीं है छुए के डंडा। सिलेट पेंसिल के बात कहाँ, कॉपी जिस्ता पर जिस्ता, फैशन के हालत अखने होल हको खस्ता, फटले जींस महंगा और दाढ़ा हके सस्ता। फेसबुकिया बियाह के बढ़ गेलो प्रचलन, फेसबुकिया बियाह के बढ़ गेलो प्रचलन, कोटे में हो रहल दुल्हा दुल्हिन के मिलन। फेसबुकिया बियाह के बढ़ गेलो प्रचलन, कोटे में हो रहल दुल्हा दुल्हिन के मिलन। जात धर्म टूट रहल आहिस्ता आहिस्ता, फैशन के हालत अखने होल हको खस्ता, फटले जींस महंगा और दाढ़ा हके सस्ता। आ जे बात कहेल हम ई कविता लिखलूँ हल, वो बात ई अंतिम कड़ी में है कि नयका पीढ़ी पूरा कर गेलो विकास, एको गो बाल बच्चा नहीं रह गेल अपन माय बाप के पास। नयका पीढ़ी पूरा कर गेलो विकास, आ एको गो बाल बच्चा नहीं रह गेल अपन माय बाप के पास। त लाखों में एक चेहरा दिखे है हंसता, फैशन के हालत। अखने होल हको खस्ता। फटले जींस महंगा और दाढ़ा हके सस्ता, फैशन के हालत अखने होल हको खस्ता। हिला देला फैशन के हालत पे। अब चला अगला कविता पे हम ध्यान दे किए तो ऐसन कविता है भैया कि आज के सभे के हथवा में है, वो सभे के हथवा में है और मजेदार है एकदम। मोबाइलवा के बात कर रही है, चला आवा वही मोबाइलवा के जी के जंजाल पे सुनावा खुन रंजीत दुधू सर जी, आवा सुनावा सर। हमारा अगला कविता के शीर्षक है मोबाइल। ई मोबाइलबा हमरा ले काल है, सबसे बड़का ई जी के जंजाल है। जैसी आंख लगे बजे हके टनाटन, मैसेज आ मिस कॉल आवे है दनादन। गलती से बटन दबे त पॉकेट कंगाल है। ई मोबाइलबा हमरा ले काल है, सबसे बड़का जी के जंजाल है। लगैते लगैते हम हो जाही पस्त, इस रूट की सभी लाइनें हैं व्यस्त। कृपया एक बार फिर डायल करें, इहो एगो चाल है। ई मोबाइलबा हमरा ले काल है, सबसे बड़का जी के जंजाल है। हम्मर मेहरी ले है सबसे बड़का अस्तर, कभी माय कभी भाई कभी भौजाई हकी लाइन पर। हमारा आधा कमाए एकरे में समाल है। ई मोबाइलबा हमरा ले काल है, सबसे बड़का जी के जंजाल है। अखने एक गो आदमी के दू दू तीन तीन गो मोबाइल, तीन तीन चार चार गो सिम, लेकिन हमरा एके मोबाइल है आ उहो ग्रह होल हको। मोबाइल खर्चा के देलियो एक दिन बीवी के ताना, आ मोबाइले से केस कर देलखुन थाना। मोबाइल खर्चा के देलियो एक दिन बीवी के ताना, मोबाइले से केस कर देलखुन थाना। अब तो जब्ती आ कुर्की के वारंट भी आल है। ई मोबाइलवा हमरा ले काल है, सबसे बड़का जी के जंजाल है। लुचबन और गुंडबन ले हे राम बान, आ कोई नहीं सके है ओकरा पहचान। घरे में है बैठल वो पहुँचल भोपाल है। ई मोबाइलवा हमरा ले काल है, सबसे बड़का जी के जंजाल है। कतना तेजी से बदल रहल हन दुनिया के ट्रेंड, लड़का के गर्लफ्रेंड और लड़की के बॉयफ्रेंड। कतना तेजी से बदल रहल हन दुनिया के ट्रेंड, लड़का के गर्लफ्रेंड और लड़की के बॉयफ्रेंड। ई लड़का लड़की के बीचे मोबाइलवे दलाल है। ई मोबाइलवा हमरा ले काल है, सबसे बड़का जी के जंजाल है। खिलौनों से तो ज़्यादे ई हो गेल है सस्ता, आ केकरा ने एकरा से पड़ल है वास्ता। दुकान में कलम नहीं, रिचार्ज के बवाल है। ई मोबाइलवा हमरा ले काल है, सबसे बड़का जी के जंजाल है। हमार स्कूल में कैलखुन एक दिन DO साहब फोन कि तोहर स्कूल में झरल हको नून। हमार स्कूल में कैलखुन एक दिन DO साहब फोन कि तोहर स्कूल में झरल हको नून। विद्यार्थी कैलको हम मोबाइल से फोन कि पन टिटोर दाल है। ई मोबाइलवा हमरा ले काल है, सबसे बड़का जी के जंजाल है। अंतिम कड़ी नहीं, बुतरू अखने जल में है लेल ही मोबाइल, आ धरती पर ऐथी करे है ईश्वर के डायल। बुतरू अखने जल में है लेल ही मोबाइल, आ धरती पर ऐथी करे है ईश्वर के डायल। हेलो गॉड, स्वर्ग के अप्सरा से तो नर से कमाल है। ई मोबाइलवा हमरा ले काल है, सबसे बड़का जी के जंजाल है। अंतिम कड़ी, दुनिया के दूरी के ई मिटैलक, सुख शांति के तो जीते चिबैलक। दुनिया के दूरी के ई मिटैलक, सुख शांति के तो जीते चिबैलक। चिट्ठी पत्री लिखे ले सब आदमी भुलाल है। ई मोबाइलवा हमरा ले काल है। बहुत अच्छे। अब देखा एगो कविता उनकर हको, बड़ा इंपॉर्टेंट हको, इसलिए तो लास्ट में रखा लिया होगा। साला के ससुराल में अगर चल गलियो तो लफड़ा हो तो तुम। यही बतवा हको कवितवा में उनकर, एकदम हिलल हकोन, जबरदस्त कविता हको, एकदम पूरा हिला देतो एकदम भैया, एकदम पूरा जिला हिल जेतो, मर देतो हर सुनवा ताग लगी तो पिटा गेलिए साला के ससुराल में। आवा कविता सुनल जाय, कैसन सुनावा है रंजीत जी सर। स्वागत है रंजीत सर। हमारा अगला कविता के शीर्षक है पिटा गेलियो हम तो साला के ससुराल में। ससुराल एक तो सबसे VIP जगह है, आ ओकरो में साला के शादी रहे तो बहनोई के जो तेवर है वो देखे में बने है। हमरो साला के शादी हल, हम बराती गेलूँ, तब की दुर्गति होल से सुनल जाए। छक्का छूट गेलो हमरा रिश्ता के बाजार में, पिटा गेलियो हम तो साला के ससुराल में। पिटा गेलियो हम तो साला के ससुराल में। बनठन के हमें चललू बराती, ले लेलूँ साथे संगी और साथी। भूललूँ औकात हम नैका अवतार में, पिटा गेलियो हम तो साला के ससुराल में। पिटा गेलियो हम तो। साला के ससुराल में। साला के साथे चलनू करे ले दुअर लग्गी, आ छोड़े लगनू पराका त हो गलो अग लग्गी। साला के साथे चलनू करे ले दुअर लग्गी, छोड़े लगनू पड़ाका त हो गलो अग लग्गी। एगो पड़ाका सीधे घुस गेल जाके कार में, पिटा गेलियो हम तो साला के ससुराल में, पिटा गेलियो हम तो साला के ससुराल में। गाड़ी के आगे नचनिया बन के नाचलूं, आ गांव वालन के देख के अलर बलर बाँचलूं। गाड़ी के आगे नचनिया बन के नाचलूं, गांव वालन के देख के अलर बलर बाँचलूं। ठोठम ठोठी हो गलो नाचे के तकरार में, पिटा गेलियो हम तो साला के ससुराल में, पिटा गेलियो हम तो साला के ससुराल में। मड़बा जयमाला घड़ी देखलियो स्प्रे के कमाल, जयमारा घड़ी देखलियो स्प्रे के कमाल, आ लड़कियन सब झूठ मूठ के कर देलक गोदाल। जयमारा घड़ी देखलियो स्प्रे के कमाल, लड़कियन सब झूठ मूठ के कर देलक गोदाल। दर्शक दीर्घा बदल गलो गोहार में, पिटा गेलियो हम तो साला के ससुराल में। मड़बा पर गेलियो करे लगलू मनमानी, साला के साली कहलखिन करे है छड़खानी। मड़बा पर गेलू करे लगलू मनमानी, साला के साली कहलखिन करे है छेड़खानी। साला के साला, साला के साला दर्जनों हल परिवार में, पिटा गेलियो हम तो साला के ससुराल में, पिटा गेलियो हम तो साला के ससुराल में। लाते मुक्के हमर होवे लगलो स्वागत, जान बकस देल गेल कहके अभ्यागत। लाते मुक्के हमर होवे लगलो स्वागत, जान बकस देल गेल कहके अभ्यागत। लग गेलो हरदी दोबारा हमर हाड़ में, पिटा गेलियो हम तो साला के ससुराल में, पिटा गेलियो हम तो साला के ससुराल में। बंद हो गेलो जे बज रहल हल सहनाई, तुरंत एम्बुलेंस से हमर हो गेलो विदाई। बंद हो गेलो जे बज रहल हल सहनाई, तुरंत एम्बुलेंस से हमर हो गेलो विदाई। दर्द पीड़ा संग संग मिल गेलो उपहार में, पिटा गेलियो हम तो साला के ससुराल में, पिटा गेलियो हम तो साला के ससुराल में। वाह जी वाह, पिटा गेलखिन साला के ससुराल में। जियो जियो बहादुर जियो, कैसा कैसा पढ़ दिया, हिला दिए सर आप। अच्छा, सभी के हम प्रणाम कर रहे, अब समापन की ओर हम बढ़ गए हैं। अब हम सभी से इजाजत चाह किए, तब तक के लिए हम सभी को मिला किए फिर से अगला के कार्यक्रम में। तब तक के लिए नमस्कार, प्रणाम, सलाम कर।